काय, कइसे उदास बइठे हस तैं? न बोलत न गोठियावत रे भाई। कांदी बर आबे रे केहेंव त कांदी बर नइ आय। अउ इचट भोक ले बइठे हे। त का होगे बताबे? बिहाव करहूं केहे त बिहाव करत हंव। अउ कुछ बात के चिंता हे, का हे बताबे रे? काय किथस गा? वो बंटी ल देखे हस? वो संग में लेगथस ओला, वो पूरा काम ला बिगाड़ देथे। देखे नइ हस, कइसे जाके ओकर संग नाचत रहिस हे? मोर बर देखे ल जात हंव, वो बंटी बीच में आके भांजी मार देथे। ले, बोला बता। त तोला केहेंव ना मैं, मत लेग ओला कहिके। तोरे तहीं बुलाय हस गा, मोला किथस तैं। पूरा काम ला बिगाड़ के रख देथे। अरे मैं सब वाला हूँ, त ले नो बन जही, बात बन जही, काबर नइ बनी? एक तो ले हे ते लड़की मिले एक झन। मैं जानत हूँ बेटा, मिले हे तेला। मैं जानत हूँ ओला। ले बनही, बनाबो, काबर नइ बनी? बने बने बड़े बड़े बनाथे। का बनाबे गा? यही ना हो रे, उदासे बइठे रहिबे त बन जही काहीं काम ह। बड़ा बाहिर भाई। का होगे गा? का होगे कहिथस रे? का होगे? देख ना, उदास बइठे हे पूरा। भैया, का होगे? का भैया यार, देखे नइ हस बंटी ला? काबर लेगे तैं बंटी ल जब मना करेंव तोला तैं? अरे ले गे हन ठीक हे, लेकिन तोरे बर तो हे ना। का मोर बर हो यार, देखे नइ हस? तो ओकर संग में वो नाचत रहिस त मोर बर देखे ल गे रहे, अरे ओकर बर देखे ल गे तोरे रहे। बर होय, बाबू मन के बात होगे हवय ना बाबू? अब बता रे भैया लगा। होगे बात त एकदम उदास मत हो, अउ तोरे बर होय हवय त टेंशन मत ले, एकदम तैं फ्री रही, त उदास मत हो भाई। अरे फेर वो बंटी समझा के रखबे, बंटी बहुत बदमाश हवय। वो समझा लेबो हम। देखे नइ हस वहाँ जात कइसे करत रहिस तेला? समझा लेबो यार भैया, ओला समझा लेबो जी। तैं उदास मत हो यार, तैं तोर होगे, चल तू, तैं उदास मत हो, चल। आ, चल ना। तुमन जानो भैया। अच्छा, चल। मामा। वो देखे रहे मामा करत। मामा। एक नंबर के मामा। अरे भांचा के घोर में गोठ ल मैं देख हाँ ना भाई? हाँ, हाँ। अच्छा है ना? एकदम अच्छा है भाई। एक नंबर के है मामा। ये दे। मोला तो बिहाव करा देना। देखो, दे का कहाथे तेला। अरे अच्छा हवे ना यार। तैं चुप यार, देख, फिर बात बिगड़ जही, बता देथंव, हाँ। मामा मैं नहीं जानों। मोला बिहाव करना है। देख, का कहा? अरे रुका ना यार, तुम बड़ा तमाशा हो गया। देखा, का भांचा ल देखा। अब ये है कि एकर होगे ना, तोर बर देखबो ना यार, चावल नहीं। कैसे लगा? मोला वही चीज चाहिए मोला। देख यार, तैं मोर बीच में मत आ, मैं बता देथंव, हाँ। अभी घर मन के तमाशा मामा, है। एक बाबू है, मामा, समझा दे बाबू मामा, मोला चाहिए। घर मन के तमाशा। मामा, मामा। अरे भांचा मैं तोला काला बतावंव गा। यहू पतो नहीं भांचा है, यहू पतो नहीं भाई। अरे, यहू घर मन के पूरा तमाशा है। अरे, हो तो गया भाई, होगे गा। ए, झगड़ा करो भाई, दोनों में से एक करो। आवत हे, देखबो। ठीक है, चल, आवत हे, चल। हाँ, बता। सगा मन आवत हे ना? बड़ा बस, भाई। चलो, चल, तुमन मत लड़ो, चलो, चलो, चलो। चल। चल। चल भैया। शांत तो तुमन रहा रे भैया। अगर मोल ले दो तो मामा सोच लेबे। एकर मैं नहीं होवन दे। अरे, ये घर मन के बड़ा तमाशा है यार। का करबे? ए हो। लड़की वाले मन घलो आवत हे, तुमन ये बाजार में बनाहू गा। तमाशा बना के रख दे हो भाई। लड़की वाले फोन करे रहिस हे, आवत हूँ मन। हाँ मामा। लड़की वाले मन आवत हे गा। हाँ भाई, आवत हे। कैसे? हम तो यार भाई। आथे, मोर बर आथे, बता देथंव मैं। चल भाई। अरे, इधर मन के शांत तो, शांत तो रहा। जय भगवान, काठा दू काठा पहिली उपराहा पा देतेन दादा, एसो पानी कांजी ह बउरा दिस। चना हतक नइ बांचत हे, गहूं हतक नइ बांचत हे, कइसे करही किसान, मरे बिहान होगे हे। आज लड़का वाला घर जाना रहिस हे, पहिली भैया ल फोन लगावंव मैं। अल्लाह बताओ, कइसे करे जाए? ओ, काका फोन आगे दादा, देखो। ये छोटे भाई फोन आगे का। हाँ भरत। पाँव परत हँव भैया। खुश रह, खुश रह। कहाँ हस अभी? ये दे गाँव में हँव। हाँ, हाँ, वो आबे देख कनी को, वो लड़का घर जाना रिहिस हवय। अइसे का? हाँ, वो तोर भतीजिन ला देखे ला रिहिस हवय, कली जुहर, साजा रहा ले। हाँ, वही देखे जाना रिहिस, बात करना रिहिस। हाँ, ले आत हस त? हाँ, हाँ, हाँ। ठीक हे ना, बस ये दे नहा वहा निकलत हँव। हाँ, हाँ, हाँ। ले आ त फिर, मैं घरे में हवँव। हाँ। हाँ। फोन आत हे बाबू, कहाँ चल दे हे? फोन बाजत हे। बाबू, अरे फोन आत हे। काय रे? अरे फोन आत हे, देख तो काकर। काकर फोन हे? अरे मैं का जानूँ, फोन कर। अरे, अरे, आज फोन आवत हे फेर रे। वाह। का करेगा? अरे, वो सगा मन के आतिस हे लगथे महूँ। हेलो। हेलो। हाँ, त आवत हे ना मना? हाँ, पहुँचत हँव। हाँ, वो भैया ल भी लगा रहे हँव फोन। हाँ, संगे म आबो दोनों झन। अच्छा, अच्छा, अच्छा। ले ठीक हे, घरे म हवँव गा। हाँ, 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 हाँ। अरे, भांचा। ए भांचा। ए, रुका। मोनू। हाँ बाबू। आप सगा मन आवत रे बाबू, देख तो चाय पानी के नाश्ता वास्ता लो, ये कर दिही। आवत का? हाँ, आवत सगा मन हे। हाँ, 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 मैं जात हँव। हाँ। अरे बाबू, तो तैयार हो ना गा, सगा मन अवइया हे। हाँ, हाँ। ले, चल, चल, चल। हूँ, हूँ, गा लेना तो देखा था अरे, वो जल्दी से आ जाही ना। लइका मन हुई सब, ले, चल भाई। भैया, चाह रे भाई। अब वो बंटी से समझा के रखबे भाई, हाँ। वो समझा लूँ, पूरा बात बिगड़ जाही। ले चल, तैयार हो जल्दी। मैं तो समझाऊंगा वो। जा भाई, चल, चल, चल। हाँ, तैयार हो जाओ मैं। अरे, सगा हमन आ जाही, ताने इसने फजीता करा देते हैं। का फजीता? बाबा। ले। आवत हे भांचा सगा मन हो। मोनू ला। बाबा, मैं जावत हँव। ओहो। अब बाबू, बाबू, तेन का नाश्ता कर दे। उठावा पेटी में एक जना जाना रे। हाँ, चल, ठीक है, मैं ला। जा, जा, जा। कम ला तैयार बे, वो करथे इनके भाई। समझ में ते चल भाई, तैयार हो पहले। चल जा। हाँ, छोटे। भैया आगे कैसे लगा? हाँ भैया। अरे भैया, भैया। खुश रह, खुश रह, खुश रह। कैसन भेद फेर कर देते हो, काट काट अरे, के मार। काला बताबे, 11-11 के मारे। हाँ, बने, बने हे ना? हाँ, सब बढ़िया। हाँ, बैठो। हाँ, हाँ। त कहाँ के सगा आइस गा? साजा डहर के। साजा लाय रहिस हे, त सगा मन बने बने हे? हाँ, बने हे। त देखे ताखे बर आबोन कहिके कहि डले हस? हाँ, मैं कहे हँव कि बड़े भैया मन भी हे, घर के सियान ला पूछ लेथँव, हाँ, हाँ। तहन आबो से कहिके बोले हँव। अच्छा। त चार झन आय रहिस हे, एक झन सियान आय रहिस हे। दू झन बने टिप टॉप में दिखत रहिस हे। अच्छा। तो दोनों में से एक झन होही। त दू ले लड़का दू रहिन गा? चार झन रहिस हे। अच्छा। त दू झन बने टिप टॉप रहिस हे। हाँ, तो दोनों में से एक झन होही। अच्छा, ठीक, ठीक। त उही ला वो दिन बने जल्दी जल्दी रहिस सगा मन ह। हाँ, हाँ। त फरी फरा बात नहीं हो पाइस हे। हाँ, हाँ। त बाप ला फोन करे, उही फरी फरा मतलब बढ़िया वहाँ जा बात कर लेहू वैसे करके। लेन त का भइस त का? है नी? बढ़िया बात हे। अब जाबो देखे ताखे बर बलाए हे सगा ह। हाँ, हाँ। त घर देखे बर जाना हे, इसे बात घर जाना का देखे बर जाना हे है नी? हाँ, हाँ। त कब ला कहे हस आबोन कहिके? आजे ल बताए हँव। आजे ल बताए हस, त चल, चली त फेर ओकर लेट करबो भाई, पानी पानी के दिन अइसने हे। हाँ, सही तमाशा होवत हे रोज रोज के, है नी? हाँ। त एक आध झन बाबू मन ला फटफटी मरफटी बर कहे हस? हाँ, कहे हँव। हाँ, चल ठीक हे, त नहीं हे त फटफटी में बांग ले भर लेबे, दोनों भाई चल देबो। बन जी। है नी? बन जी, बन जी। हाँ, चल ठीक, चल, चल। हाँ, नहीं, बढ़िया कहा। चल। हाँ। सगा मन तो अभी देरी हे अवई उंकर मन के, से नींदे असन घलो लगत हवय। राह सूझत हँव, आही सगा मन। बाबू, बाबू गो। हाँ? देख एकर तमाशा। ये सगा मन अवइया हे, अउ ये सुते हे भाई। सिर्फ का होही कि थोड़ा मैं मोर समझ नहीं आया। गो, बाबू। काय रे? काय किथस करत तू? सुते टाइम हे, वो सगा मन अवइया हवय। आगे ते मेरे। ये दे, आगे रे किथे? नहीं आए हे। उठ भाई ते। हाँ, तो देख, सुत गए रे, नींद लगत रही। अइसने में तो हो गए मोर बिहाव फेर। हाँ, त नींद हे, झपके से लगत, मैं ढलंग के ढलंग के। अउ तहाँ सुत गे गा के, एती काम ओती कर, एती काम ओती कर, अउ तुमन ला आड़ी काड़ी करना नहीं हे। सियान के हस गा, त तोला ध्यान देना चाहिए नहीं। अंदर के रे, सियान हे। अरे कोन मेरे सगा कहीं आरो लेते? वो टुरा कहाँ एक झन समोसा ले गए, साले अभी नहीं आया हुआ भाई। ये घर हे गा। एती जाना हे भैया। कहाँ हे गा? तो एक झन गे नाश्ता लाय बर, तेकरो तो पता नहीं हे। हाँ, तो मैं का जानत हँव गा, भेजे बर भेजे हँव, तैं पता नहीं करे हाँ, बाबू। ये दे। कहाँ हे जी? नाश्ता लाय रे? हाँ यार, लाय रहे हँव। कहाँ हे? घर में रखे हँव। बरोबर रखे हे नहीं? हाँ, मस्त रखे। हाँ, तो फिर बता दे, लाय रहे हँव बाबू नाश्ता ल कहिके, हम चिल्लावत हे। अरे, सोए रहिस तो नींद पर रहिस ना बाबू। सूत गे रहे रे। हाँ, नींद पर रहिस भैया। ले जा यार, नाश्ता उस्ता तैयारी रख, जा, हाँ। प्लेट व्लेट में जमा, चल जा, जमा भैया। मामा, आ गे हे। आवत हे भांचा। हाँ, हाँ, हाँ। कते में रास्ता में हवे, मैं देखे हँव। भरतपुर में रहा हे। हाँ। जा ना, जा घूम के आ, ले जा, जा। जा यार, घूम के आ। ले ना, जा, आही ना, आवे, आवत, आवत। मैं तैयारी करत हँव। जा, जा, तैयारी कर, तैयारी। बस आ जा, जा। जा, बस गिलास उलास में तैयार रख। हाँ, हाँ। आ त सौंफ सुपारी डब्बा कोन मेर हे, देख ले रे। हाँ, हाँ, हाँ। जा बाबू, देख। अउ बीड़ी कोन मेर हे, जा, बाहिर ला देख के आ गा। घर ला ककरो कना पूछ ना रे भाई, इही हरे धुन कते हरे ते। इही घर हरे कइसे लगथे भैया। अइसे? हाँ। चल त फेर उतर। हाँ। गाड़ी ला तिरियान दे। हाँ, हाँ। टाइम लगा। हाँ। अइसे? इही घर आय तइसे लगत हे। हाँ। अउ कोनो हवा गा, सगा मन कोन हवा गा? हाँ, अरे आवा, आवा, आवा गा। आवा, आवा। पैर में पायन भाई, अरे, जोहार, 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 जय जोहार, जय जोहार, जय जोहार। पैर में पायन, बहुत जगल भाई। हाँ, हाँ, हाँ। हाँ। चल, चल, बैठ, और मिलते नहीं रहिस। हाँ। जोहार, चल, चल, चल। जोहार हे, जोहार, जोहार। ले, सगा मन बैठा गा, चला। हाँ, हाँ। हाँ, फोन उन तो रहिस रहे, फोन कर लेते बा। हाँ, लइका करिस बाबू, हाँ। छोटे कहे रहे लगा के, हाँ, हाँ। आती खानी लगाइस हे। हाँ, हाँ। हाँ, हाँ, तो बातचीत होइस का दे तुम्हरे मन साथ। हाँ, हाँ। हाँ, हाँ। अउ कइसे हाल चाल? अउ सब बढ़िया हे। हाँ, पानी कांजी कइसे तुँहर डहान? पानी बिगड़ हे, पानी काय हे करबे गा? चना गहूँ पूरा बिगाड़ दिस। थोड़ बहुत अब बाढ़िस के काय हे लेबे हे? बाढ़िस गा, बाढ़िस हमर मन के बाढ़िस रे भाई। अरे, एसो तो 3 साल लगातार कोरोना ह मार डरे हे। काला बताबे भाई। बताबे। ये भगवान के अजब माया, एक ठन ला देखथे त एक ठन में छाया। भाई के, भाई के, भाई के, हाँ। बात हे गा। हाँ। मोनो। हाँ बाबू। आ, तोर भैया ल भेज तो पानी वानी धरा के गा। हाँ, हाँ। आओ, सगा मन आए हे, प्रणाम उनाम घलो करो भाई, सगा सोदर मन के। हाँ, बुला दो। बुला, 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 भेज। अरे, देख के काही काम ल करे, करे। कइसे भांचा? ले, ले, कहीं नहीं हे, लइका डाल दे। मैं कहाँ करे हँव? ले, कहीं नहीं। अरे, का हो गे तुम्हारा? मैं कहाँ करे हँव? अरे, तमाशा ही भाई, भाई। ले, हाँ, हाँ। खुश रह, खुश रह। पाप लगी। खुश रह। करे छोड़ दी। बैठा, बैठा। बैठा। ये बाबू मन हे। ये बाबू ह छोटे हे। अच्छा। ये बाबू बड़े हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अउ ये ह? ये भांचा मोर। हाँ, भांचा। अपना भांचे का? बने, बने। हाँ, हाँ। त नोनी देखे बर गे रहे हो? हाँ, गे रहे हन। हाँ, हाँ। गे रहे हन, देख के आए हन, बने नोनी हे। हाँ। तो आप मन से परिचय नहीं होय? मैं, हाँ, एकर बड़े भैया हँव। हाँ, हाँ। तो फोन लगा के बताइस ना, हाँ। बड़े भैया दोनों आबोन कहिस। अच्छा। मैं ही हँव। तो गाँव में रहिथव कि बाहर रहिथव? हाँ, गाँव में रहिथँव, खेती किसानी थोक बहुत, अच्छा। चहल करत रहिथँव। हाँ, हाँ। पेट बिसारी बस वत कर दिए। वाह, लत लगी हे भाई। सगा महाराज, लत लगी हे पेट बिकाली। चिरई ह घलो अपन चारा चरे बर जात हे। हाँ, भाई के का करबे, ओकरे नाव लेके परदेस में बसे हन रे भाई। हाँ, ये सब दू बीता पेट के नाव लेके। हो, हो। त कते बाबू बर देख के आए हव? ये बाबू बर ताय। हाँ, हाँ। हाँ। मामा। हाँ? मामा। हाँ ना भांचा, हाँ, हाँ। ये तो बोल ना। हाँ ना भांचा, देखबो, देखबो तोरो बर गा, ये हूँ भांचा के घलो बर बिहाव करना हे। अच्छा। हाँ। नहीं मामा, ओ। ये वाले। अरे होही ना भांचा, हो। मैं तो बनात हँव। मोला करना हे ना मामा। आ, होही ना भांचा, होही, होही ना गा। मामा बात। ओ, सब अइसे ताय गा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अब भांचा हे, रखे हस कपला भांचा, त भाई, वो हिसाब से कर दे। अरे भाई जी, हाँ, वही तो कर दूँ कि त महूँ पुण्य कमा लेते हैं। हाँ, नहीं, नहीं, ठीक हे, बने, बने। देता है। हाँ, हाँ। त संघरा निपटाहूँ कि सोचे होबे सगा? देखहूँ, देखहूँ। आगू पाछू ले। हाँ, हाँ। मामा, नाश्ता। हाँ, मंगा दो ना भांचा, ना त अब्बड़ भूख मार रहा भांचा हे गा गऊ। हाँ, लइका मन तो। सगा सोदा देखते तो बिकट गा। हाँ, हाँ, हाँ। लइका मन के मन ह नी भाव देगा। मन नी मारे। हाँ, हाँ। हाँ। काय सगा सोदा देखी तब। हाँ, नाश्ता ला। अरे, बोलत गोठियावत ते तो भांचा। मामा, बोल ना। बाबू, का कर रहे? बाबू, नाश्ता तैयार हे, अंदर में चलो। हाँ, हाँ, हाँ। चलो। ले, नाश्ता पानी कर ले, तो बोल जाई कर। हाँ, हाँ, हाँ। नहीं, नहीं। बन जाही। चल, चल। चल। हाँ, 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 हाँ। आओ। त छोटे, ये मन हा एकर लइका अउ एकर भांचा, दोनों मन हा तो अपन अपन ले मैं मैं अइसे करत हे, ईद मसानी मन हे हमर आगू मा। ठीक हे। त हम कते लइका ला काकर बर हम हा जोरबो भाई, हमर एक झन बेटी, एक झन ला देबो, हाँ। एक ईद मसानी कइसे कर डरबो? नहीं कर सकन, हाँ। हैं? नहीं, बने कहा था। त थोकन सुनता सलाह लेके कतका कतका पढ़े लिखे हे, का हे, तेन ला बरोबर पूछ लेथन। ओकर बाद में सियान तो हमरो घर हवय, नहीं, नहीं। हमर फूफू हवय, उही बताही लइका के हाल चाल ला, का हे, कइसे, तेला ओला परखे के ज्यादा अनुभव हवय, है नहीं? हाँ। त वो हिसाब से अपन परख ली, तेन हिसाब से सियान, अब हमर घर सियान उही कहत हे, ध्यान कहत, जोन भी हे तेन उही छे, हमर बाद में तो उही छे भाई। हाँ। है नहीं? हाँ। त वइसने करबो, एमन ला बला लेबो, दोनों लइका जोन भी हे, अउ जोन हमर फूफू ह, लइका को नोनी के ओकर ममा दाई ह, कका दाई जोन भी हे, तेन ह अपन एह करही जी। नहीं, बने कहा है नहीं? हाँ। हाँ, चल त। हाँ। अइसने गोठियाबो सगा कर। हाँ, हाँ। बैठा बा, समझी, हमर घर द्वार हे। नहीं, बने, बने, कतको भई गए। हाँ, हाँ, हाँ। जिरई खाओ। हाँ। रहना चाहिए भाई। हाँ, हाँ, हाँ। है नहीं? हाँ, हाँ। दिन भर पहुंच जाए, सोए खाए घर पहुंच जाए। बस, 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 वही बात हे गा, सगा खाना ही में गा, वही सब बात हे गा। अरे यार, जा ना नाश्ता पानी ला ना रे बाबू, इसने अपन भुला गे रे। हाँ बाबू, हाँ। जा ला भैया, जा ला। ला ना भाई, हाँ, भाई। ला, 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 ला। अउ सुनाओ गा सगा हो। अब सुना तही गा, अभी दे तो बला हा, तब आ रे भाई। देखे ताके गे रहे नोनी बता। हाँ। है ना भाई? खाओ, खाओ, हाँ, खाओ। हाँ। ले तो हूँ मन, हाँ। हाँ, हाँ। हाँ, साहेब। साहेब। हाँ, त कस बाबू, तोर का नाम हे गा? मोर सोनू नाम हे। अउ कतका पढ़े हस? अब पढ़ई के तो ऐसे हे कि ज्यादा तो पढ़ नहीं पाए हंव कि घर के स्थिति उतना अच्छा नहीं रहिस हे। थोड़ा से गरीबी स्थिति टाइप के रहिस हे, तो ज्यादा पढ़ई वढ़ई तो मैं नहीं कर पाया हूँ भाई। त खेती खार के कुछ काम काज ल जानथस? हाँ, खेती किसानी करथंव। त कते कन हे गा? वो 45 एकड़ हे जमीन। त तुहर या बाबू ज्यादा बतात रहिस रे भाई, ते कैसे अब वो एक झन के हिस्सा हवे, वो अलग हे। अच्छा। हाँ। अब हमर खुद के 45 एकड़ हवे, तेनो दोनों झन कमाथन, वही मेहनत करथन। ले बने काम। अउ तैं हा का? मैं तो कॉलेज पढ़ाई सब कर ले हूँ काका। अब काम बुता? काम बुता मोर रायपुर में बहुत बड़े हे मोर काम बुता। तब हो? 1-2 लाख तो मैं इसने में कमाथों मैं, हाँ। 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 अच्छा, होगा। ये देख, 10,000 की घड़ी। हाँ, हाँ, लगत तो हे भाई, दिखत हे, दिखत। है ना? हाँ, हाँ, हाँ। भाई, बहुत पैसा है मोर पास। हाँ। भक्कम पैसा है, खुद कमाता पैसा मैं है। हाँ, तो ठीक है छोटे, तोर का राय है, तेला बता रे भाई। बढ़िया है ना भैया, मेहनती है, बढ़िया लइका है। अब पूछे परख में तो दोनों लइका के अपन अपन ल बतावत हे। हाँ। तो मैं कहत रहे भाई, मोर सुझाव है भाई कि घर म हमर फूफू दीदी हे, अब लइका दादी दाई कहात, त नानी दाई कहात, जोन भी हे। बढ़िया। हमरो सगा दिन के वो हवय, भाग में मतलब वो पड़े हे बपरी हे। हाँ। तो एक भाखा पूछना हमरो फर्ज हे। नहीं, नहीं, बने कहा। तो मैं सगा ल कहत रहेंव कि कल परन दिन जैसे भी बनतिस ओकर से आ जातिस हमरो घर में फेर, तो हमर जोन फूफू दीदी हे तेन लइका मन ला जोन जेकर सन करना हे तेला परख लेतिस। नहीं, अच्छा। है नहीं? हाँ। अउ जेकर सन भंवराना हे तेन उही निर्णय लिही। हाँ। ठीक नहीं कहा? नहीं, बढ़िया, बढ़िया। हाँ, तो फिर सगा मन ला तो इसने कहि देथन। हाँ। चाय पानी नाश्ता सब हो गे। लइका तो हम दोनों झन देख डरे। हाँ। है ना भाई? अब हमर डहान ले तो लगभग पसंद हे, किसे छोटे? हाँ। है ना भाई? अब बाकी गोठ बात ला हमर फूफू ह करही, एक आध दू दिन में लइका मन ला भेज देबे, देख ताक के पारी बाजार ला अपन नहीं करके। अब हमन ला छुट्टी अउ आज्ञा दो भाई। नहीं, चलो। ठीक है, वो हा, आप मन के ऊपर हवय वो हा। हाँ। काय हमन तो पहली देख के ही नहीं, हाँ। नहीं, तो पहली के काय हे, हमर सियान हवय एक झन, हंडिया का सीथा, तब ओकर पूछे बगैर तो हम मना कहिए नहीं करन। ठीक है, ठीक है, वो सब आप मन के ऊपर हे भाई वो हा। हाँ, हाँ। ठीक है। हाँ। हाँ। ठीक, तो आज्ञा दो। हाँ, हाँ। ले चल, चल। जय जोहार। जय जोहार सर, जय जोहार। जय। ठीक। शांत तो रहा, शांत रहा, कहा था। मामा होना चाहिए। नहीं भांचा। तो मोर होना चाहिए। सब बन जाही भांचा, सब बन जाही गा। शांत तो रहा। हाँ। बने। हाँ, वाह, हाँ, हाँ। है ना? अरे, वो भांचा कब लगा, सब बनाहूँ कहा था, सब नहीं। चल ले, वाह। बन जी भाई। चलो।